छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। सकलें ज्वजलपा, हनाबना। दकलय् न्हापां नेवाः एकता दिवस पहिला थ्व नवमी, थ्व झीगु निंतिं लसताया न्हि नं खः। झीगु निंतिं झी मसिनि, झी दइ, झीगु पहिचान, अस्तित्व ब्वयेगु छगू आन्दोलन, छगू संघर्षया न्हि नं खः। थ्व थुलि तःजिगु पवित्र न्हिया लसताय् थन झायाच्वंपिं छिकपिं सकसितं जिगु व्यक्तिगत हनाबना, भिन्तुना, भिन्तुना, भिन्तुना। नेवाः एकता दिवस राष्ट्रिय रंगशालाय् झी सकलें नेपाल संवत् 1130 दँ थ्व हे न्हि खुन्हु झीसं नेवाः स्वायत्त राज्यया घोषणा यासांनिसें उया दच्छि लिपा यलय् पुच्वय् मुनाः झीसं नेवाः एकता दिवस हनेगु परम्परा न्ह्याका वयागु खः। थ्व 15 क्वःगु, 15औं चाहिँ थ्व दिवस जुल। तर थौं थ्व नेवाः स्वायत्त राज्य आन्दोलनय् नेवाः एकता दिवसया चाहिँ थ्व ज्याझ्वलय् निरन्तर छिकपिं नं थुके दुथ्यानाच्वंगु दु, जि नं दुथ्यानाच्वनागु दु। छकः लुमंकादिसँ, 14 क्वः तक नेवाः एकता दिवस हनागु व थौं तोखा ऐतिहासिक नगरय्, तोखा देशय् थ्व 15 क्वः नेवाः एकता दिवस हनाच्वनागुया तःधंगु अन्तर दु। व अन्तर छु? छिकपिन्सं धयादी फु ला? व अन्तर खः, झी न्ह्याबलें नागरिक कथं, आन्दोलनकारी कथं, जनता कथं नेवाः एकता दिवसय् सडकय् वयाः दबू ग्वयाः झीसं दबुलिइ दनाः झीसं धायेमाःगु खँ धयाच्वना। तर थौं 15 क्वःगु नेवाः एकता दिवस हनाच्वनाबलय् अन्तर छु धकाः धाःसा थौं झी नाप सरकारया उच्च प्रतिनिधि हनेबहःम्ह उपप्रधानमन्त्री नं झीगु आन्दोलनय् सरिक जुइत वःगु दु, ताली थानादिसँ। झीसं वय्कःयात यक्व यक्व सुभाय् बी। छम्ह नेवाःया काय्मचा, नेवाःया प्रतिनिधि कथं झीसं नाला तयागु दु। थौं तःजिगु सरकारया प्रतिनिधि उपप्रधानमन्त्री कार्यकारीया चाहिँ निगू पोस्टय् च्वंम्ह प्रकाशमानजी झीगु आन्दोलनय् दु। झीसं आशा याये, वय्कः झीसं स्यू, प्रकाशमानजीत म्हस्यू, गणेशमानजीत गुकथं म्हस्यू खः, प्रकाशमानजीत नं उया निरन्तरता कथं झीसं म्हस्यू। वय्कः झी दथुइ औपचारिकता पूवंकेगु लागि जक थन झायाच्वंगु मखु ना। वय्कः दुने दुने जि नं छम्ह नेवाः खः, जिं नं नेवाःतय्गु लागि पदय् दुसां नं, पदय् मदुसां नं छुं यायेमाः धइगु प्रति चेतना, भावना ज्वनाः वइच्वंगु जुइमाः धकाः झीसं पत्याः याना। अय्जूगुलिं प्रकाशमान सिंहयात म्हिगःया प्रकाशमान सिंह कथं मखु, नेवाः एकता दिवसय् वइच्वंम्ह न्हूम्ह प्रकाशमान सिंह कथं झीसं लसकुस याये, वय्कःयात भिन्तुना। आः थुलि धाये धुंकाः झीसं 15 दँ न्ह्यः संविधान सभाया पाखें संविधान दय्काच्वंगु इलय् स्वयं संविधान सभाया दुने छगू राज्य पुनर्संरचना समिति धइगु दु। डाक्टर मंगलसिद्धि मानन्धरजु संयोजक जुयादीगु। अले व समितिपाखें आः न्हूगु संविधान दय्केबलय् न्हूगु नेपालया राज्य पुनर्संरचना यायेबलय् प्यताःजिया लिधंसाय् आः संविधान दय्केगु जुइ, न्हूगु राज्यया पुनर्संरचना यायेगु जुइ धकाः झीसं धयागु मखु। संविधान सभाय् दुपिं फुक्क दलयापाखें सर्वसम्मतं व राज्य पुनर्संरचना समितियापाखें पहिचानया आधारय्, सामर्थ्यताया आधारय्, ऐतिहासिक निरन्तरताया आधारय्, प्यताःजिया आधारय् आः देशय् चाहिँ न्हूगु राज्यया पुनर्संरचना जुइ धकाः झीत अन दुपिं नेतातय्सं चाहिँ संविधान सभाय् दुपिं पार्टीतय्सं झीत धाःगु। व हे खँयात पत्याः यानाः खइ जुइ धकाः झीसं अय्सा पहिचानया आधारय् आः राज्य दय्केगु जुल धाःसा, ऐतिहासिक निरन्तरताया आधारय् राज्य पुनर्संरचना याइगु जुल धाःसा, आर्थिक सम्भाव्यताया आधारय् राज्य पुनर्संरचना याइगु जुल धाःसा, झी नेवाःतय्सं ठ्याक्क लिफः स्वया स्वया ऐतिहासिक निरन्तरताया खँ ल्हायेगु खःसा नेवाःतय्गु इतिहास नेपाःया इतिहासय् नं पुलां। नेपालय् दुपिं पुलांपिं आदिवासीत मध्ये छगू प्रमुख जाति नेवाः जाति खः। झी हे नेवाः जातिया नामं नेपाल धइगु पति देश च्वन। हजारौं वर्ष न्ह्यःनिसें थ्व देशय् दुपिं नेवाःत, अय्जूगुलिं झी नेवाःतय् नं इतिहास दु। झी नेवाःतय्सं नं थ्व आदिभूमि, गुगु आदिभूमियात हुँ त्रिशूलया पश्चिमंनिसें कयाः हुँ चाहिँ मतलब चाहिँ रसुवाया उत्तर, अले तामाकोशीया पूर्व दोलखा तक, क्वय् मकवानपुर, चितलाङ, तिस्तुङ, पालुङ तक थ्व दक्व दुनेया चाहिँ गुगु लागा खः, उकित ऐतिहासिक कालंनिसें नेपाल मण्डल धकाः धयागु खः। स्व झासँ, पशुपतिया जयदेव द्वितीय शिलालेखय् थ्व नेपाल मण्डल राज्य विषयलय् बांलाक शिलालेखय् च्वयातःगु दु। झीसं अथे दाबी यानागु मखु। धायेबलय् झी नेवाःतय् थ्व आदिभूमि, ऐतिहासिक भूमि नेपाल मण्डल धइगु दु जुयाच्वन खनी। अले व नेपाल मण्डलय् जुगं जुगंनिसें चाहे मानदेव धायेमा, चाहे शिवदेव धकाः धायेमा, चाहे अंशुवर्मा धकाः धायेमा, चाहे नरेनदेव धायेमा, चाहे मल्ल जुजुपिं चाहिँ मतलब प्रताप मल्ल धायेमा, वा रणजित मल्ल धायेमा, जयप्रकाश मल्ल धायेमा, नेवाःतय्सं हे नेवाः थासय् राजकाज याःगु व इतिहास नं झीके दु। धायेबलय् संविधान सभाया समितिं धाःगु कथं नेवाःतय्के इतिहास नं दु, ऐतिहासिक निरन्तरता नं दु। अले झीगु थ्व लागाय् झी च्वनाच्वनागु थासय् झी थ्व हे भूमि थन हे झीसं विकास यानाः, बुँज्या यानाः, लजगाः यानाः, बन्जाःज्या यानाः झी थन च्वनाच्वनापिं झी थ्व भूमि नाप चाहिँ तसकं क्वातुगु स्वापू दुपिं थनया सु धकाः धायेबलय् नेवाःत धइपिं थ्व हे भूमि उत्पत्ति जूपिं, थ्व हे जमिनं बुयावःपिं, संस्कृत भाषां धायेगु खःसा भूमिपुत्र, भूमिपुत्री झी नेवाःत खः। धायेबलय् झीगु थाय्‌बाय् नं दु, झीगु जियोग्राफी नं दु, झीगु टेरिटोरी नं दु। अले नेवाःतय् बाजं थःगु हे कथं दु, वसः थःगु हे कथं दु, भाय् थःगु हे कथं दु, नेवाःतय् नसात्वँसा थःगु हे दु, जात्रा थःगु हे कथं दु, हरेक कला संस्कृति थःगु हे कथं दु। धइगु मतलब छु धाःसा मेपिं स्वयां नेवाःत थुकथं पाः धकाः क्यनेगु झीगु अलग पहिचान, झीगु अलग आइडेन्टिटी नं दु। संविधान सभाया उगु समितिं धाःथें झीके जियोग्राफी नं दु जुल, भूगोल नं दु जुल, झीके ऐतिहासिक निरन्तरता नं दु जुल। अले झीके छु धाःसा बिस्कं छगू विशिष्ट पहिचान नं, आइडेन्टिटी नं दुपिं चाहिँ समुदाय खः। अले संविधान सभाय् धाःगु कथं चाहिँ छु धाःसा नेवाःतय्सं थःगु हे कथंया राज्य सञ्चालन यायेगु लागि सम्भाव्यता दु ले कि मदु ले धकाः धइगु विषयलय् झीगु सम्भाव्यता, नेवाःतय्सं राज्य सञ्चालन यायेगु सम्भाव्यताया खँ ल्हायेगु खः धकाः धाल धाःसा नेवाःतय् 12 ला सुथय् बहनी कौला तुचा ज्यना बेली भ्वय् नखःत्या नखःचखः आदि यानाः नं ल्यं दु। छु यायेगु ले धाःसा नेवाःतय् व सम्भाव्यता, आर्थिक सम्भाव्यता खःसा लुँया हितिं हाःगुपति लः त्वनीपिं नेवाःत, लुँया ध्वाखां इरुथुरु जुइपिं नेवाःत, लुँया झ्यालं क्वखा क्वसः वइपिं नेवाःत आर्थिक सम्भाव्यताया खँ खःसा झीगु मल्ल जुजुपिन्सं अबलय् नेवाःतय् अलग राज्य सञ्चालन यायेगु लागि गुलि सम्भाव्यता दु धकाः प्रमाणित यानाः क्यनादीगु खः। व ल्याखं संविधान सभां गु प्यता चिज धाःगु खः, पहिचान दु ले कि मदु, पहिचान दु, इतिहास दु ले कि मदु, इतिहास दु, सम्भाव्यता दु ले कि मदु, सम्भाव्यता दु, आर्थिक स्रोत दु ले कि मदु, आर्थिक स्रोत नं दु। संविधान सभां धाःकथं थ्व प्यता चिज खँ दुगुलिं झीसं नं नेवाःतय् राज्य आः पुनर्संरचना जुइबलय् नेवाःतय् थःगु हे अलग राज्य सम्भावना दु। अय्जूगुलिं संविधान सभाय् दुपिं हनेबहःपिं नेतापिं नेवाःतय् लागि आः न्हूगु संविधान च्वयेबलय् नेवाः स्वायत्त राज्य धइगु राज्य बियादिसँ, बियाब्यु धकाः झीसं माग यानागु खः। शान्तिपूर्वक रूपं झीसं माग यानागु खः। तर स्वयादिसँ, स्वयादिसँ बेइमानी, गज्याःगु कथं बेइमानी। वय्कःपिन्सं धाःगु खँ, वय्कःपिन्सं धाःगु हे लँपुइ झी ल्यूल्यू वनाः संविधान सभाय् तक वनाः झीसं चाहिँ निवेदन ब्यूवना। तर 72 सालय् संविधान च्वःबलय् न पहिचानया खँ दु, न इतिहासया खँ दु, न चाहिँ सम्भाव्यताया खँ दु, संघीयताया चाहिँ प्रशासनिक इकाइ दय्केगु जक जालझेलया ज्या यात। थ्व खँ नेवाःतय्त मान्य मदुना। नेवाःतय्सं सडकय् वयाः आन्दोलन यानाच्वनागु धयाच्वनागु खँ थ्व मखुना। 72 सालय् संविधान सभापाखें संविधान जारी यात खः, तर नेवाः एकता दिवसया लसताय् जिपिं 72 सालय् बसन्तपुरय् मुनाः जिमिसं धया, थ्व छिमिसं जारी याःगु संविधान जिमित मान्य मदु, स्वीकार्य मदु धकाः जिमिसं अबलय् धयागु खः। 72 सालय् नेवाःतय्सं संविधान सभां जारी याःगु पति संविधान पाय्छि मजू धकाः 72 सालय् झीसं धायेधुंकूगु। अबलय् ला झीत साम्प्रदायिक धाल, पहिचानया खँ ल्हाइपिं, जातीय खँ ल्हाइपिं धाल, भाषाया खँ ल्हाइपिं धाल। उलि जक मधाः, पहिचानया आधारय् राज्य दय्केगु धकाः नेपाल देय्‌यात कुचा कुचा याइन, विखण्डन याइन धइगु झीत आरोप बिल। तर झीसं बसन्तपुरय् दनाः अबलय् 72 सालय् थ्व संविधान पाय्छि मजू धकाः गु धयागु खः। आः छकः म्हिगः तिनि हे, म्हिगः तिनि हे हनेबहःम्ह प्रकाशमानजी थन हे दी। वय्कःया पार्टीया महामन्त्रीजी चाहिँ हुंकन पिने छगू प्रशिक्षणय् वनाः वय्कलं धयादिल, संघीयताप्रति नेपाःया दलीय राजनीतिक नेतात सुं हे इमानदार मजू। जिं धयागु मखु ना, गगन थापां धाःगु थ्व खँ। वास्तवय् झीसं ला 72 सालय् अनुभव यायेधुंकूगु खः। संघीयताप्रति सही रूपं मजुल न्हा धकाः झीसं धायेधुंकूगु खः। तर आः संयुक्त सरकार दु, नेपाली कांग्रेसया सरकार दु, एमालेया नेतृत्वय् एमाले व नेपाली कांग्रेसया सरकार दु। सरकारय् वने न्ह्यः हे वय्कःपिन्सं झीसं गु बसन्तपुरय् दनाः न्हूगु संविधानया विषयलय् गु खँ धयागु खः, वय्कःपिं नेपाली कांग्रेसया नेता व एमालेया नेतातय्सं आः छु धाल, थ्व संविधानय् कमी कमजोरी दु, अय्जुयाः संशोधन यायेमाल। झीसं धयागु मखु, झीसं 72 सालय् थ्व संविधान पाय्छि मजू धइगु खँ आः वयाः एमाले नेता, कांग्रेस नेतातय्सं धयाच्वंगु दु। धन्यवाद। नेपाली कांग्रेस नेतापिन्त नं नेवाःतय् पाखें धन्यवाद। एमाले नेतापिन्त नं धन्यवाद। थ्व संविधान पाय्छि मजू धकाः छिकपिन्सं धाल, हिकेमाः धकाः धाल। तर झीगु च्यूताः, झीगु न्ह्यसः छु धकाः धाल धाःसा, चीकेगु नामय् हानं चाहिँ नारायणहिटीपाखे चाहिँ दुहां वनेगु पति चाहिँ व प्रतिगमनकारी ज्या चाहिँ जुइ मज्यू। हानं संघीयता एकात्मकताय् वनेगु पति व प्रतिक्रान्तिकारी पलाः चाहिँ जुइ मज्यू। आः धात्थें इमानदारीपूर्वक संविधान संशोधन यायेगु खः धकाः धाल धाःसा म्हिगः तिनि नेकपा एमालेया केन्द्रीय समितिया बैठक क्वचाल। अले एमालेया हनेबहःम्ह नेता केपी ओलीजुं छु धयादिल धाःसा संविधान संशोधन जुइ, आः मखु, 84 सालय् जुइ धकाः धयादिल। ठीक हे जू, 84 सालय् संविधान संशोधन यानादिसँ। तर नेवाः लगायत आदिवासी जनजातितय्सं गु ऐतिहासिक भूमि, थःगु स्वायत्त राज्य अलग अलग कथं दयेमाः धकाः गु माग यानाच्वंगु खः, व पहिचानया मागयात प्रमुख माग खः धकाः चाहिँ आः संविधान परिमार्जन जुइबलय्, संविधानयात न्हूकथं दय्केबलय् थुइत मू एजेन्डा कथं तयाबीमाः।